अॼु असां ॻाल्हाईंदासीं त दिलि जी धड़कन जेका तेज़ बि हुजे ऐं बेहतर थी बि हुजे त उहा कैफ़ित छा आहे इंसान जे ॼमण खां वठी जेसिताईं हू ज़िंदा आहे त हुनजी दिलि धड़कंदी रहे थी इहा दिलि जी धड़कन ई आहे जेका हुनजे कम में मदद करे थी दिलि जो کم आहे रत खे पंप करणु ऐं धड़कण जी वजह सां ई दिलि जेका आहे सा उहो पंहिंजो कमु रत खे पंप करण जो करे सघे थी उन जी रफ़्तारु आमतौर ते सठि खां सौ दफ़ा हिकु मिंट में हूंदी आहे इहा नॉर्मल रफ़्तारु आहे दिलि जे धड़कण जी आमतौर इंसान खे दिलि जी धड़कन जो अहसासु कोन हूंदो आहे दिलि पंहिंजो कमु कंदी रहंदी आहे धड़कंदी रहंदी आहे ऐं असांखे ख़बर कोन पवंदी आहे पर कुझु सूरतुनि में जॾहिं मुकमलु ख़ामोशी हुजे ख़ासि तौर ते राति जे टाइम ते नॉर्मल धड़कन बि इंसान खे महसूसु थी सघे थी त इंसान जी जेका दिलि जी धड़कन आहे उहा नार्मल हुजे पर पोइ बि महसूसु थिए पर जॾहिं सूरत हाल इहा थी वञे त दिलि जी रफ़्तार जेका आहे धड़कन जी रफ़्तारु उहा वधी वञे अक्सर तौर ते सभ खां मथे थी वञे त उन जी धड़कन जो अहसासु जैस ॾींहं जी जाँ> जो बि थींदो आहे ऐं जेकर उनजी रफ़्तार अञा वधी वञे थी त इहा असांजी रोज़मर्रा जी एक्टिविटीज़ या रोज़मर्रा जी ज़िंदगीअ रोज में बे तकलीफ़ ॾेई सघे थी त उनजे करे इंसान खे बेचैनी थी थींदी बेक़रारी थी थींदी ऐं उनखे अजीबु महसूसु थींदो त उनजी दिलि जे जेका आहे हर वक़्तु उहा ईअं महसूसु थींदी आहे उनजी दिलि टपे थी पई उन सां गॾु गॾु दिलि जो जेको कमु आहे त उहो रत खे पूरे जिस्म ॾे सप्लाए करे उन में बि रुकावट अचे सघे थी ऐं उन जे करे इंसान जो साहु मञण जी कैफ़ियत बि थी सघे थी हाणे मुख़्तलिफ़ अलामतूं आहिनि जेके दिलि जे रफ़्तार जे वधण जे करे थी सघनि थियूं हाणे इन में ॿ सूरत हाल थी सघनि थियूं हिकु सूरत हाल इहा आहे दिलि जी धड़कन जी रफ़्तार तेज़ आहे पर उहो तरतीब सां आहे उन में का बेतरती न आहे हिकु रफ़्त दफ़ो हिकु धड़कन आहे त वरी उन ई टाइम खां पोइ चइनि सेकिंडनि खां पोइ पंजनि सेकिंडनि खां पोइ ॿी धड़कन ईंदी पंजनि सेकिंडनि खां पोइ टीं धड़कन ईंदी उन में को फ़र्क़ु कोन्हे पर ॿी सूरत हाल इहा बि थी सघे थी, दिल जो जो थी। तर्टीव तर्टीव त दिलि जी रफ़्तार बि तेज़ु आहे ऐं उनजो जेको धड़कन आहे उहा तरतीब बि मुतासिर थिए थी ऐं उन में बि बहितरती बि अची वई आहे त ॿ मुख़्तलिफ़ सूरत हालूं आहिनि जंहिंजी वजूहत बि मुख़्तलिफ़ आहिनि ऐं उनजो इलाज बि मुख़्तलिफ़ु आहे अॼु असां ॻाल्हाईंदासीं त दिलि जी धड़कन जेका तेज़ बि हुजे ऐं बेहतरतीब हुजे त उहा कैफ़ित छा आहे उन जूं वजूहत जेके आहिनि से मुख़्तलिफ़ थी सघनि थियूं उहा ब्लड प्रेशर जे क़रीबु थींदी आहे ऐं कुझु वेल्स जी बीमारीअ जे क़रीबु थींदी आहे कुझु थायरॉइड जे मसलनि जे क़रीब थींदी आहे ऐं कुझु मरीज़नि में फिफड़नि जी शिकायत आहे साहु खणण जी तंगी आहे उन जे करे बि इहा दिलि जी रफ़्तार जेका तेज़ बि थी सघे थी ऐं बहितर थी बि थी सघे थी ऐं कॾहिं कॾहिं पूरनि इन्वेस्टिगेशन करण जे बावजूदि बि कावज़ साम्हूं कोन ईंदी आहे त उन केस में असां छा कंदा आहियूं असां सिर्फ़ु इन मर्ज़ जो इलाजु कंदा आहियूं त जीअं अलामतुनि खे ख़तमु करे सघिजे हाणे इन में ॿियो हिकिड़ो नुक़सानु इहो बि थी सघे थो त आमतौर ते में जेको रत जो वहिकिरो हूंदो आहे इहो हमवार वहिकिरो हूंदो आहे में ऐं में हिकिड़ो हमवार नमूने सां रतु पंहिंजो सफ़र कंदो रहंदो आहे पर उहा रफ़्तारु जेकॾहिं थी बि थी वञे उन रत जे वहकिरे में उहा हमवार रहे ऐं उन में नामुवारी अचे थी वञे जंहिंजे नतीजे में दिलि में दिग ठहण जो ख़तरो थी सघे थो रत में दिग ठहण जो हाणे उहो दिग जेकॾहिं दिलि में मौजूदु आहे त को मसिलो कोन्हे पर दिलि खां निकिरी करे रत सां गॾु जेकॾहिं कंहिं ॿिए हिस्से में वञी उते वञी उन कंहिं रग खे बंदि करे छॾियो त उन नतीजा ख़तरनाक निकिरंदा उन सूरत में हिकिड़ो इहो बि थी सघे थो दिमाग़ जे नालनि में वञी बंदि थो करे इंसान खे फालिज थी सघे थो त दिलि जी हम जेकॾहिं रफ़्तारु वधियलु आहे ऐं बहितर थी बि आहे त जो हिकिड़ो उनजो कॉम्पलिकेशन या हिकिड़ो नुक़सानु मौजूदु आहे त हाणे बचाव जे लाइ असां छा त तजवीज़ कंदा आहियूं असां हिकिड़ो त इहो तजवीज़ कंदा आहियूं त जेका उनजी वजह आहे जेकॾहिं दिलि जे वेल्स जी बीमारी आहे त उनखे ठीकु कयो ब्लड प्रैशर वधियलु आहे त उनखे ठीकु कयो ॿियो छा कंदा आहियूं दिलि जी रफ़्तार वधियलु आहे त कुझु दवाउनि जी मदद सां दिलि जी रफ़्तार खे असां घटाईंदा आहियूं त जेके अलामतूं थियनि थियूं पियूं जेका बेचैनी जी कैफ़ियत आहे जेको साह जो मुंझणु आहे उहो कंट्रोल थी सघे ऐं टियों असां छा कंदा आहियूं जेको लाज़मी करणु घुरिजे त रतु छिट्रे करण जी दवा ॾींदा आहियूं त इन दिलि जे रफ़्तार जी या धड़कन जी बेहतरतीबीअ जे करे जेको रत जो दिगु ठण जो अंदेशो आहे इहो घटिजी वञे त जीअं फालिद जे ख़तरे खे घटि खां घटि करे सघिजे त इहो ई इन जो अलामतूं आहिनि ऐं इहो ई इन बीमारी जे इलाज जो तरीक़ो आहे